नमस्ते, प्रणाम। मैं सिंगर आरती मौर्य आप सभी तमाम भाई बंधुओं को हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ। मैं आप सभी से निवेदन करती हूँ कि आप सब इस गाने को सुने और अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा प्यार, आशीर्वाद, लाइक, कमेंट, शेयर ज़रूर करें। तो चलिए शुरू करते हैं। कि नइखे तनिको बुझात का बा, नइखे तनिको बुझात का बा, रिजन भैया हो के रिजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया, कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। कि नइखे तनिको बुझात का बा, रिजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया, कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। मारताड़े लोगावता डहकत काया, तनी सरकार के नायावताड़े माया। मरताड़े लोगावता डहकत काया, तनी सरकार के नायावताड़े माया। कि बनावे जाके बंगाल में, बनावे जाके बंगाल में पोजीशन भैया हो, पोजीशन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया, कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। भइल बघात बाकी बात बाट दोसर, तड़पत रोगी बाकी पड़त नासर। भइल बघात आकी बात बाट दोसर, तड़पत रोगी बाकी पड़त नासर। कि नेता लड़ताड़े आपस में, नेता लड़ताड़े आपस में, कंपटीशन भैया हो, कंपटीशन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया, कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। केहू के माई मारल केहू के बाप रे, केहू के बहिनी के उजड़ल सुहाग रे। केहू के माई मरल केहू के बाप रे, केहू के बहिनी के उजड़ल सुहाग रे। कि नेता न्यूज़वे पे देवेले, नेता न्यूज़वे पे देवेले सजेशन भैया हो, सजेशन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया, कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। देश के नतानी को बुझाता राजनीति, आरती के बतिया पर डालल जाता मिट्टी। देश के नतानी को बुझाता राजनीति, जनार्दन के बतिया पर डालल जाता मिट्टी। कि सभे चाहे पावे खातिर फर्स्ट डिवीजन भैया हो,
फर्स्ट डिवीजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया नइखे तनिको बुझात का बारिजन भैया हो कि रीजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया कैसे सगरो ओराइल ऑक्सीजन भैया। धन्यवाद।